बलौदाबाजार सिमगा जनपद पंचायत के क्षेत्र क्रमांक 16 के जनपद सदस्य उमा अनंत ह जनपद कार्यालय म धरना म बइठे रिहिस, जेला एसडीएम अउ सीईओ ह आश्वासन दिहिस। तेकर बाद जनपद सदस्य ह धरना ल खत्म करिस। आप मन ल बता दन, मामला ग्राम पंचायत भटभेरा के हे, जिहां के सरपंच बेदिन साहू के पति रामकुमार ह 14वां अउ 15वां वित्त के राशि के आहरण करथे, पंचायत के कामकाज म दखल देथे अउ कामकाज के बारे म कोनो पंच अउ ग्रामवासी मन ल नइ बताय। गांव वाला मन के यही शिकायत ल लेके जनपद सदस्य ह जनपद पंचायत सिमगा म ग्राम पंचायत भटभेरा के विकास कार्य अउ आहरण राशि के जांच बर आवेदन दिए रहिस, लेकिन अधिकारी मन कहिन के सरपंच अउ सचिव मन हड़ताल म हे, तेकर सेती कोनो भी प्रकार के जानकारी उपलब्ध करा पाना अभी संभव नइ हे। अधिकारी मन के संतोषजनक जवाब नइ मिले के बाद उमा अनंत ह जनपद कार्यालय म ही भूख हड़ताल म बइठ गे, जेला जनपद पंचायत के अधिकारी मन आश्वासन देके धरना ल समाप्त कराइस अउ निष्पक्ष जांच के आश्वासन दिहिस। ग्राम पंचायत भटभेरा में जांच के लिए लगाई हूँ और जांच हो नहीं हो पा रही है, सिर्फ तारीख पे तारीख मिलते जा रही है माननीय सीईओ द्वारा। किस चीज़ के लिए आप किस किस चीज़ के लिए लगाए हैं? मैं 14-15 वित्त के भौतिक सत्यापन के लिए जांच में लगाई हूँ। कब तक बैठेंगे आप यहाँ से? जब तक मुझे जांच के सही रिजल्ट नहीं मिल पाएगी तब तक, और सर के जब तक मुझे आदेश नहीं मिलेगा तब तक मैं बैठी रहूँगी। ऐसा कुछ अनिश्चितकालीन या जब तक जांच हो जाए? अब सर के, हमारे माननीय सीईओ सर के ऊपर है। हमारे पंचायत इंस्पेक्टर और तकनीकी सब इंजीनियर, ये दोनों ग्राम पंचायत में एक दिन गए भी थे, वहाँ पे इन्होंने स्थल निरीक्षण किया भी था। और क्योंकि वहाँ पे कोई विवाद हो तो पंचायत इंस्पेक्टर ने कहा कि मुझे वहाँ से हटा दिया जाए, कि मेरे ऊपर और भी पंचायतों में बहुत सारी जिम्मेदारियाँ हैं। उसको देखते हुए दूसरी टीम बनाई गई है, जिसमें दो करारोपण अधिकारी हैं और एक जनपद सदस्य उमा अनंत अनशन पर बैठी थी और अनशन स्थल था जनपद पंचायत सिमगा। वहाँ पर मुझे सूचना मिली कि उमा अनंत अनशन पर बैठी हुई है। मैंने तत्काल गया और माननीय सीईओ साहब से वार्तालाप किया कि क्या माजरा है, क्या समस्या है। तो सीईओ महोदय ने बताया कि ग्राम पंचायत भटभेरा में जांच किया गया था, उनकी जांच रिपोर्ट का मांग माननीय जनपद सदस्य द्वारा की जा रही है। मैंने जनपद सदस्य जो अनशन में बैठी थी उमा अनंत, उन्हें समझाया। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।